15 minute. Hello friends, good morning, जोहार, एसके रअदर? एम पैरी पैरी उरखम केरकम। मीन अक्कुन 8 बजा गे अरहू 15 मिनट अतली। दा रोड गुट्ठिन एरा लेन। ओड़ा गुट्ठी दसके ओक्किची। हल्ली गुट्ठी नू। एदे, एरका बक्का गुट्ठी। एन्देर मोहाली पोकु। पोकु ता माराल की रो बोचको गुट्ठी देन्ने। अरे का धरती बारसा। इदा एरा। इबड़ा नू मानी चास कमचकन, मानी अरगे मना। इदे इबड़ा नू आलू, तो मानी। मुरुख ठंडा लग्गाली। इदा बीड़ी। उद मंचा एम्है पाड़ा। इद पूरा एक राउंड पूरा ईद बस स्टैंड। इदा रोड गुट्ठी एरा। ईद ना कम से कम इदिन, इदा नया साल की 2-3 दिन आगली। ई रोड नलखु चलरल का मने नुरकी चन एरा। अरे ओ बस्ता मंचा केरकी ची रोड गुट्ठी दा। नन गाड़ी काला बरा बरा केरी। हाय फ्रेंड्स, एम बुंकम बरचकदम मेडिकल। तो मेडिकल अस्ता गे पोलकम एम, डॉक्टर सिंह कच्चा अस्ता दूसरा भी मेडिकल कम बुलकरी बालदम। बड़का गने सन आपलो सनिन बुंगम चोम बुलकरी बालदम। तो वीडियो बनाबा गंगन हले बनाबो है तंगा हर केरा। ए।